अरे हाँ तका हलवा भाईलो सबके बजा दिले बाजा हमरे नामो वीआईपी राजा। अरे हाँ भाईलो भोजपुरी के अरे हाँ आपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के और नीलम गिरी के एक और ही ब्लास्ट लेवल के सॉन्ग रिलीज होके जा रहल बा। अरे हाँ भाईलो जाना गाने का टाइटल हो गया मार करईबू का। अरे हाँ भाईलो इ वाला गाना कब तक ले होता कौन चैनल पर कौ तरीके रिलीज करल जाता पूरा फुल जानकारी मिली तो लोग के इ वाला वीडियो में। तो लोग इ वाला वीडियो के शुरू से लगे लास्ट तक देख लगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करे के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो भाई लोग सबसे पहले तो लोग बता दी कि हाँ आज साल बदल गल। अरे हाँ 2024 से 2025 हो गल तो लोग के हैप्पी न्यू ईयर। और तो लोग के वाला साल कैसन गल का कमेंट करके जरूर बताइए। लेकिन बाकी भाई लोग खेसारी लाल यादव के और हमारा तरफ से तो लोग के हैप्पी न्यू ईयर बा। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ खेसारी लाल यादव के ये वाला गाना कब तक ले आवता था। भाई लोग देखा लेकिन ये वाला गाना जौन बा बहुत ही बेस्ट बा, बहुत ही झकास बा, बहुत ही हाई क्वालिटी हाई बजट के साथ बनावल गल बा ये वाला गाना के मार करईबू का। अरे भाई ये वाला गाना मतलब मार्केट में आई तो पूरा तहलका मचा दी और पूरा बम बारूद मतलब बहुत ज़्यादा हिट हुई, बहुत ज़्यादा मतलब बाजी मार्केट में। तो भाई लोग तो लोग बता दी कि हाँ खेसारी लाल यादव के ये वाला गाना बजावन 2 से 3 दिन के अंदर तो लोग के पोस्टर रिलीज करल जाई और ट्रेलर रिलीज करल जाई और 4 से 5 दिन के अंदर तो लोग ये वाला गाने के रिलीज कर दिए। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ देख सकता लोग तो स्क्रीन पर खेसारी लाल यादव के और नीलम गिरी के बहुत सारा फोटो वायरल होता और नीलम गिरी भी अपना आईडी से डलले बड़ी फोटो तो लोग देख सकता लेकिन एगो ई बा और एगो ई बा। अरे हाँ 2 ड्रेस के फोटो बहुत तेजी से वायरल होता और हमरा लागत है कि हाँ खेसारी लाल यादव के और नीलम गिरी के 2 गो वीडियो शूट भइल बा। ऐसा हमरा मतलब सुने में आवता और देखे में लागत है कि हाँ नीलम गिरी के और खेसारी लाल यादव के 2 गो वीडियो शूट भइल बा, बहुत ही हाई बजट के भइल बा। ऐसे खेसारी लाल यादव की टीम द्वारा निकल के मतलब खबर आवता कि हाँ बहुत अच्छा गाना 2025 में तो लोग को सुने के मिली और बहुत ही ब्लास्ट सॉन्ग सुने के मिली। का खेसारी लाल यादव के 2024 में बहुत कम गाना बजल वाला लेकिन भाई लोग 2025 में पूरा फाड़ देगा। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ खेसारी लाल यादव के ये वाला मतलब टाइटल कन्फर्म नहीं किया कि हाँ ये हो सका था, कुछ भी हो सका था। लेकिन भाई लोग हाँ नीलम गिरी के साथ खेसारी लाल यादव के वीडियो शूट भइल बा और बहुत जल्दी तो लोग के आवे वाला बा। और भाई लोग तो लोग बता दी कि हाँ बदनाम इंटरटेनमेंट पाई और ना आदि शक्ति फिल्म में आई। बाकी भाई लोग तो लोग ये वाला गाना ये वाला वीडियो कैसा लगा, अच्छा लगे तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे, वीडियो को शेयर कर लेंगे। बाकी कमेंट करके जरूर बताइए कि हाँ 2024 तो लोग कैसन बीतल, का हासिल कैले बढ़ल, का पहले बढ़ल 2024 में कमेंट करके जरूर बताइए। कमेंट सेक्शन खाली बा ऑन बा तो जल्दी जल्दी कमेंट कर लगे।